वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभ। मायेचा सागर हो, दिला तिने जीवनाला आकार. नभीची चांदणी तू ग, चंद्राची कोर, शीतल तुझी छाया, मला हवी जीवनभर. तुझ्या शीतल छायेमध्ये उभं आयुष्य जगेन, आई देवापाशी मी ग, आई तुलाच ग मागेन, आई माझी मायेचा सागर हो, दिला तिने जीवनाला आकार. म्हणून गोर समाजेर माई मातो टेकेन जागा न र। जागा न र। घर दू। समदी जगाशेन आचे दू, सारी वातेती दू, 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 पण सुतो रेस रे तू कलागो। बरोबर छ। नंगारा को नंगारा। नंगारा को। हा। सुदो वागेस रे तू कलागो। शाबास। करतानी बाबू। का वागे सुदो? हा। महाराज लोकून को सुदो रे तू। हा। ये भजनेर पिसार दारू पियस मत कलाव। कशेन पिये महाराज? हा, तो सुदो वाग रे तू, हानू को नंगारा। हानू को नंगारा। ये भजनेर पिसार। हा। वरली मटका मत रमेस। एका कट छक्का, दुरी कट सत्ता, वा, वा। तिरी कट अठ्ठा, चौका कट नौका। तोन काई मालूम ई बात? मेंढी कट पंजा। हा? एक से 33 पत्ता ती सत्ता। वा, वा। हा। करतानी बाबू, अतराच कोनी। आजी। माहुरा गडेरी तुझी अंबा। दोन जगदयनी जगदंबा। साधू संतेन तारे वाली माता। जय जगदंबा। हो, ए याडी, तू एक छी। हा। नामदार अनेक छ। अनेक छ, कोई तो दुर्गा केरे। हा व। कोई जगदंबा केरे। हा। कोई मर्यामा केरे। हा व। कोई अंबा केरे। हा। कोई हिंगलाजी याडी केरे। वा, वा। कोई तुळजा भवानी केरे। केरे। नाम अनेक छ या। पण तू एक छी। एक छी। जीव जंतू तारेवाळ तू छी। तू छी। चराचरे वास करेवाळ तू छी। तू छी। याडी। हा। चराचरे वास करेवाळ जर विसतो। आताच सवय याडी, ये काय बेटी? ये बेटी, चराचरे वास करेवाळी। हा, ये याडी छ न ये बापू। येच बाप। आज मंडपच भरागो देव धर्मेती। वात खर्च देव देकेन जायेर गरज छेनी नानू। छेनी, छेनी। ये तुझे पसी। पण जागा सुखलासी। हा बरं। गरजच छेनी देव धुंडे। देव धुंडेर गरज छेनी। खरो देव जर हुए तो टेमुर धरामे मंडपेम छ। ये बेटे जको देवच। येनुन कळो देव से ये देव। हा। येमज भीमा नायक, ऊ बेटो पर भीमा नायक। ऊ बेटो भीमा नायक। येमज रामचंद साहेब। येमज रामचंद साहेब। की बोलणी करांगाडी ठाडो पाडो मत बरका। हा। नाम? इंदल राठोड। इंदल भाऊ राठोड। इंदू समते 51 रुपया देड घ्यायचं। धन्यवाद, धन्यवाद। अच्छा। चालू विषय सुरुवात। हमें वाटरो तो कोनी। काय वाटरो तो? कोनी भेजा करून वाटरो तो कोनी। कडकडा मोळले बाबू सोबत तो ये मंडप। ये मंडपेर माई देव। हा, येमज छ याडी बाप। येमज याडी बाप। येमज सेवा भाया, येमज जेता भाया, येमज बामणलाल, येमज रामचंद साहेब। हा, येमज। ये बेटो जुनो राम राम बापू, ई बेटो। ई बेटो राम राम बापू। वेगे से देव। से देव वेगे। एवढी देवी। ये देवी। पाराबती तमच छो या। पाराबती तमच छो या। सामकी याडी तमच छो। सामकी याडी तमच छो। लक्ष्मी याडी तमच छो। लक्ष्मी याडी तमच छो। चराचरे वास करेवाळी तमच छो। चराचरे वास करेवाळी तमच छो। वास करेवाळी छ, नास करे। आत छे रे। कोनी, कोनी। आत छे। हा। हा, चराचरे वास करेवाळी। सेवा भायान आशीर्वाद तमच दिनी, तमारो नाम पडो मरियामा। तमारो नाम पडो मरियामा। तमच छो मरियामा। मरियामा। आज सावित्री याडी चलेगी। चलेगी। एक दन सेज मरियामा। एक दन सेज मरियामा। याडी सावित्री चलेगी, ओर लार लार आपणी एक दन सेज मरियामा। सेज मरियामा। पण कु मरियामा? कु मरियामा? सासू ससरे सेवा करिया तो सुकेती मरियामा। मरियामा। ससरेन दोपेर चाया करन पराया। सासून दुधेन चुरचुरन बाटी खराया तो सुकेती मरियामा। सुकेती मरियामा। नहीं तो नाक लिदी 5 ग्रामेरो भुरियामा। हा। हाटेरो वटा लिदी झोरियामा। हा। खटिके कंदी मुंडी चार लाई खरियामा। दे। मालकेरे अंग भगोनाम करची फेरफार करियामा। हा। रे दिनी वावरन निंदाणी धुरियामा। हा। अतरा पाप कद भरियामा, वो तो किडा पड पडन मरियामा। पच ओर सारू बन क्या? लडी पकडली। शाळे गेलो कोणी काय? अंगणवाडी घुगरीच खाऊ किलो काय? हा। सरको छेटी। चालू विषय पर रमेश राजू सिंग राठोड सामुती 51 रुपया। हेरा रामोजा। एनो सामुती 21 रुपया। धन्यवाद। जय सेवालाल। हमने बस तो करतानी मेरे प्यारे भाइयों। हा। देव आतच। हा बा। करतानी साधू संत तुकाराम महाराज को। को। देव पायाशी गेलो। आणि माझा मीच देह झालो, कशाला काशीला जातो रे बाबा? कशाने जावं लागत रे? हा, हमार महाराजेन एकच छोरी छन, ओर नाम छ शालू। शालू। परभाती दास शालून को, बेटा, एक गिलास पाणी ला। हा बा। जना शालू केन लगी, बाबा, हा। एकच छ। घरेम। घरेम। घर कत छ? तांडेम। वा, वा। तांडो कत छ? गामेम। गाम कत छ? तालुकाम। तालुका कत छ? जिल्हाम। जिल्हा कत छ? महाराष्ट्रेम। महाराष्ट्र कत छ? भारतेम। भारत कत छ? जगेम। अन जग कत छ? टोकडेम। टोकडेम। हा, बस करण को, तमार घरात देवी देवता छ, कती जायेर गरज छे? कती जायेर गरज छे ना? हा, याडी परभाती, याडी दर्शन जो लेतो वे छोरा। हा। आजेर कालावधी माई। हा। पण भगवान कनाई कमी देई? कनाई कमी देई। आणि हमार महाराज भजन बोलरोच, याडी बापेर काई कमी छे? काईच कमी छेनी। हा, तमेन वाटरो याडी बापेर भजनच बोलोच बा। कोनी, कोनी, सेवा बी करू छु। 7 वर्ष वेगे डोकरान एके जागे पोसरो। 7 वर्ष वेगे एके जागे पोसरो छु। पाचंदी सात। 7 वर्ष वेगे। केन कच? हाव। अन का पोसरोच मनच मालूम छ। तोन काई मालूम? मारन डोकरा कडतोड मेलो। काई बोलू? आ, वरी काई गुन्हो छेनी, बाई डोळे किलेर वडी तोड मेली न बाजेप सुकात नाक मेली। अन वो काय बकरा? महाराज मारो बकरा न बेटी चोट्टो। जागे बस कर। ने वो गोकर्धन लागी बात। करवा जपे। करतानी बाबा कती जायेर गरज छेनी। छेनी, छेनी। घरेर माई जाताणू जीवतो याडी बाप छ। वो ते ताणू आपण देव छ रे भिया। हा बरं। हा। आचे तराती खराव। शाबास। न तर भोबरेम मत घी ठेला। ठेला, शेवटी काई फायदो छेनी। काई गरज छे रे? जो जीवतेपणी सेवा करतो भिया। हा बरं। वो आजेरो सेवालाल। वो आजेरो सेवालाल। सवारेरो जेठालाल। सवारेरो जेठालाल। सवारेरो बामणलाल। बामणलाल। ओर आंगेर दने रामराव बापू। रामराव बापू। ओर आंगेर दने नाईक साहेब। नाईक साहेब। ओर आंगेर दने अनिल महाराज। अरे मस्त सेवा छ, म विचारो डोकरीन। हा। म को काकी, महाराज वचकळ वचकळ सेवार भजन बोलच। वा। तारो कसे काई बजेट छ? म को काकी। हा। काई कोना नको लागू। 7 एकरे 7/12 दाब मेलोच करो, कडची को। ए। काई करतानी भजन कच। हा। ए बाबू, याडी बाप चोताणू काशी तीरथ जायेर गरज छे रे। छेनी, छेनी। गरज छे। हा। तम तीरथेन कसे न जाजो। याडी बाप रो आत्मा। तम जीवता बले बारी जाजो। हम डोकरान खरावचा कन्ना। कन्ना। जना डोकरान चबाईनी जन्ना। जन्ना। हम डोकरान खरावचा कन्ना। कन्ना। जना बाजेर हेट वतार दत जन्ना। मोट बोडी आये, मोट छोरी आये, नानकी वचेन बोडी आये, नानकी बोडी आये, किय। हा। बापू रे। बापू रे। तारे मोटी बोडी हातेरो। तारी मोटी बोडी हातेरो। एकांदी कोळ पेढा खाल रे बापू। एकांदी कोळ पेढा खाल कच कना। जना डोकरा टकमक देखिया। हा। अन किया। किया। बाई ये। बाई ये। म जना खातो तो। जना म खातो तो। मार कती तारो झोरिया जातो तो। मार कनेन तार झोरिया जातो तो। जीवतेपणी खराव। हाव। डोकरी डोकरा खावच रे। हाव। पण आपण मरे टाइमेन तो टिकरेवाळ शेप लावचा। खूपच आची बोडी छ। मन पारी दादी केरी ती। पारी दादी? नानो। हाव। हमार तेर बोडी खूपच आची भारी छ रे कला, सेवा खूप डोकरी डोकरा कररी छ। वा, वा। हा, बोडी बाई। हा। एक नंबर सेवा कररी छ कला सासू। वा, वा। सासू निंदे माई सुतरच अन बोडी परभातीच उठ जावच कला 4 वाजता। परभातीच उठ जाव। अन सासून वठाडच कला गो। हा, वा। हा। अब काई कुणसे जातेर छ करून काई छोरी तो ना। कुणसे जातेर छ? आडे। आडे कते ते आये? उभे गंती का। करण बाबू, बोलेन बी टिपण जावच मनक्या। हा। आगे डोकरी डोकरा बोला। बोला मर्यादेती। मर्यादेती बोला। हा, वो बोल भाषा छेनी, अब काई दने टीव्ही सन लागे मारा। हा बा। हा। डोकरी, जून डोकरी बोलती ती प्रेमळ भाषाती। हा बा। मालकेन मालक कनाई कोनी की। काई की? देवरेन देवर कनाई कोनी की, वो नाम कोनी लीधी। नाम कोनी लीधी। घरे कन लिंबेर झाड छ तो लिंबे वाळो। हा बा। दुकानदारी वे तो दुकाने वाळो। छळी चरातो वी तो? छळी वाळो। हा बा। हानू जून भाषा बोलती ती डोकरी। हा बा। तोन कळच काय? हाव नानू। ठीक आहे। जून भाषा माई खूप गोडवार महाराज। मीठो धाट बोल। हा, कते बी मालक आय की आव। आव। कत जारे छो तम? कत जारे छो तम? जून भाषा। हा बा। चहा लेलो नी तम। चहा लेलो नी तम। बाजारेन जारे छो तम। मटन लाव छो तम। ई जून भाषा। हा बा। आवी छेनी। आप काईच। कत जारो छी तू? म कतरी धुंडरी छू। ही भाषाच आहे। तू, तू, तू म्हणजे कुत्रा। आणि धुंडेवाळा कतरी। जमीन। वो जून डोकरी भाषा बोली, कत जारे छो तम? कत जारे छो तम? बाजारेन जारे छो तम? हा बा। शेप लारे छो तम? तम। अंगूर लारे छो तम? वा वा। आज नरमगार भाषाती मालक खाईन लाईनी कम, मालक हेदार को मेरे कम। बरोबर। हानूच। करता नी बाबा। डोकरी भाषा। हा बा। कालेन प्रभाती। हा, देख रे। हा। मन मार काका हाटेन गे। हा बा। मन मार काका सोबतच हाटेन गे, मार हाट वेगी, म जल्दी निघले। हा बा। मार काकी मुंडा घेते आवगी। हा बा। मा तो खजाती खजाती। हा बा। नानू। हा। तू डिगऱ्या। हमार घरे वांदर दिसायचं। ही भाषाच मालकीन बोले। हा, छेनी। हा? हा। पचमती भेजाय काई? काई? धरती पुरती धरती। पच बाबू, धरती पुरती थरथर काप। काप। याडी बापेती खोटो मत बोलो रे, लागा सराप। शाबास। याडी बापेती खोटो बोलेवाळेन सराप लागे शिवाय रे। कदाचित बोलो रे। हा बा। कारण जीवते याडी बापचा सेवा करो। सेवा करो। हा, पण आम जीवते खरा रे कोनी। कोनी खरा रे। हा, जीवतेपणी डोकरा एक धोती छेनी, बनेल छेनी, टोपी छेनी। छेनी। आणि 10,000 रुपया खर्च करून पंढरपूर। पंढरपूर। हा। हा। काई पाय काई तो। कशेन पाय? अरे जीवतेपणी याडी बापेन बांधी छेनी, छोरा पंढरपुरे बारी माई जाता आणि बोडीन बेटा बरकाव। हा बा। जय जय राम कृष्ण हरी। जय जय राम। जय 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 राम कृष्ण हरी। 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 तार औलाद की माजारी। जय जय। किडा पडपड मरी सरक। हा बोली। जीवतेपणी हमार सावित्री याडी चली गई, अब फेर मळे। फेर मळेवाळ छेनी। छेनी। एक बेटी छ। हा। छो बेटा छ। हा। असो सुंदर परिवार छोडून चली गई। शाबास। कारण मेरे भाइयों, तार बोडी बेटी ढावले मारो यारी, ओ तारो जीव आता। तार बोडी बेटी ढावले मारो यारी। मोतले गी झोलो बेगी रे। जीव आता माकारले। कुडी जागे रे जागे पडे गी रे। बाबू, हा। जीव आत्मा निकळ गो। शाबास। देख मार गणेश काका, हा। सुरेश काका, ये छो भाई। वा। कतराई किये मेरे प्रभु हो। हो। केरी कन फरियादी लेगे। लेगे। ई माया पुन्हा मळेवाळ छेई। छेनी। करन ताणी केर छ, जते ताणी जीवते छ। हा। वते ताणी किंमत करो रे मेरे प्रभु। वा। आर तम सारी दुनिया देव धर्म कीदे। हा। माऊली के मेलो छ। सकळ तीर्थाची अधुरे। अधुरे। जे का माता पितरे। वा, वा। तया चरणावरचे रे। हा। किर की। कोण? गत कशी वेगी रा? कशी वेगी? हा, एके धनगरेन मिंडा लागो। हा। हीरा लागो, हीरा। हीरा। पण मिंडार गळेन बांध नाको। बांध नाको। असो तमारा मार जीवण हो, जीवण। ए हो। ए देख तारे जीवणेरो साथी उईदा। ए कायार देखो तो किधर माता। गाळनी, गाळनी, गाळनी। ई माया फेरा मारे। करन ताणी केर छ। हा, हा। करन मनक्या साधू संत के मेले भजन पूजन कशासाठी? माणसाला माणुसकी येण्यासाठी। एकच वात छ। अच्छा। ये शरीर जर सर्व्हिसिंग वेती या, तो एकच जागे पर यावच। हा। आची वात सामने मळती या। हा। आणि एकच जागे मळच काका। वा। एकच भजन। वा भाई। पण हा भजन कोनी रेगो? कोनी रेगो? अरे, जे भजने कन मजा। हा। एकेमेकेर टिंगल। हा। भजने कन गाळी। गाळी। ये भजने रेनी बडा। हा, हा। भजने कन फक्त बोध मळच। वा। आणि बोधेती आपलो समाज वंचित वेगो। वेगो। कारण, हा, पहिले देखो मेरे प्रभु हो। हा, हा। अधर्मेरो हवा छ। हवा छ महाराज। वो अधर्मे लालच लागी। लागी। टीव्ही। हा। मोबाईल। वा। नकली। हा। हास्य। वा। और मैं तमाम जन मेरे प्रभु हो, मार कवी जन विनंती छ। हा। आपण जर वर पुन्हा वोज हांगोळेर माई पाणी नाकू करिया। नाक्या। पहिलेच अंगार सळगन छ। सळगन छ। वर माई डिझेल नाकिया। तो भडक्याव। पण भडकाव मत। हा। तसे थांबाळो। पहिले कविजन वेगे। हा, हा। पहिले भजन वेगे। थांबो, थांबो। तसे सांभळो बडा। सांभळो रे। नाही तो कती जागा मळेवाळ छे। छेनी, छेनी। कारण समाजेर जर तम नाश करियो, तो तमने सराप मळेवाळो छे। वा। बळदेन कळेनी का? कळेनी। गावडीन कळेनी। कळेनी। कुकडीन कळेनी। हा, हा। पक्षीन कळेनी। कळेनी। कतरान कळेनी। हा, हा। फक्त मनक्यान कळच। कळच रे। पण तमने या जन्मेर माई याडी बापेर किंमत जर न कळती या। हो। वंदुर माई न आपणेन काही फरक? छेनी। कारण केर छे। हा। ए जीवणेरी छेनी बडा गाता। हा। ए घडी घडी कोण तारी मोता। थांबेनी, थांबेनी, थांबेनी। माई पामणो आजो। वा, वा। आजोनी आई वाओनी। प्रभु, पाच तत्वेर वासळी बजारे छा। हा। वासळी आपणेन कोनी बजाता। हा। वासळी बजावाळो कन्हैया वेगळो छ। वासळी बजावाळो वेगळो। वासळी ढोर चरावाळो वो जगतगुरु सेवालाल महाराज वेगळो छ। वेगळो छ। वासळी बजातो आहे। हा। कारण आपणे वासळीन हा। नऊ छिद्र छ। छ। पण 10वो कत छ को मालम छे। मालम छेनी। हा, हा। हा, तो ऊ सेवालाल महाराजन मालम। हा। भजन केरो। काय? पाच ते गणगोत। हा। मृग जलवत जाईल लया। टीटी चलो आरो छ, आपणो गोदडी गुंडाळेनो। गुंडाळेनो। हा, विषय समसुख वेगडाची बाहुली, अभ्राची सावली जाईल लया। ज्ञानदेव मने पाहता पाहिले। वा, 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 वा। स्वप्नीचे जे इले, हा, जाईल लया। लया। सपनेर माई म रातेन जो कोण मन सपनो आयो। मोटो लखपती वे। हा। घणो मोटो लखपती, मार कन इनी आकारे ती हिंडरो, ये हिंडरो। भजने ना। हा। परबाती देखो तो, परबाती देखो तो मार बाजेर हेट जो कोण फाटस गोदडी। हा। काई छे बा तमारा? जगद्गुरु सेवालाल महाराज। काई के आपण? हा। काई शक्ती भरी रे दयाळू तारे नामे मा। ए सेवा भाया। हो, हो। ए बापू। हा, हा। तार नामेर माई ताकद छ। अच्छा, अच्छा। कोनी का? हा। कारण? काय? ए आदि माया। कारण, हा, सेवा भाया त्यांची याडीन भक्ती मळी आणि वो नामेर माई ताकद छ। वा, वा। कोनी का? हो। होतराज कोनी? कोनी? ए साधी वागे मा साधा वदा। ए नारी माता नारी बणाया। वा। ए त्यारी खांडेरे माई ज्योती बणाया। आपले समाजे सारू गड पोहरा काशी पळवतो रे भिया। वा। कोनी का? हा। काशी तीरथ आपले कनच छ। हा। कारण ओ याडीने भजन बोलताना आपण भजन झाले भिया। हा। कारण काय के? काय? ए गदगी आडे, गदगी आडे। याडी बुलागे, बुलागे, याडी बुलागे, बुलागे। याडी, याडी, केनार। ए दोन आगा मारा। मारी याडी री मुला दादी देवी नीरा। याडी, छोई बेटान भुजाडी पाडगी। वा, वा। हा? नानक्याती मोठे, हा, करताणी पकोडा रकाडताणी। रकाडताणी। याडी आज भुजाडी पाडन चलेगी। चलेगी। कारण, हा, बेटी काई केरी छ? काई केरी? हा? बेटी तो केरी रे। पत्नी हमार जे घरे माईती चली गी बाई। हा बरी। आज ओर बीर चली गी कतानी लाखू लोक सार राते रात जागरण का किदे? अरे तू लोकू सारू जाईस तो तार सारू लोक जरूर तारे जरूर, जरूर। आंगणे मान बेसत, आंगणे मान। बेसत। अन तू नको तो तार सारू कोई आयेनी करतानी काहीतरी कर जावा, काहीतरी। करेरो। करण भजन काई कच? हा। समजायो जान जगे मा। धणी मनायो नानक्या पण ना। भाई वा। मामेरी वेगी भलाई रे मनिया। मामेरी समदेरी रे। घडी घडी समजाऊ रे मनिया। मामेरी समदेरी रे। ए, हिंडा हिंडा देते बाई जाओ ना। करन रे कमाई ना देना। चलो जाई सहानू छोडन रे मनिया। मामेरी समदेरी रे। आहा, मनवा। समजाऊ रे मनिया, मामेरी समदेरी रे। आओ, करण के छबा म्हणजे ईच छबा। हा म्हणे। संतेर छबा ई, हा। बेसणो उठणो ई, हा। समाजेम वागणो ई। हा। अन करतानी बाबा मनक्यान मान मळच। मळच। माने सरीक वाग जावा। हा म्हणे। माने सरीक रेन जावा। रेन जायरो। रेन जायरो। जायरो नी तर काईच। काई छेनी रे। कताय तो काई लाय। काई। बकम लोक कॅसेटेमा भजनेमा ई बोल मेले छे। हा। काई छे चा? ई नाशिवंत देह एक दन छोडन जायवाळो छ, कुडी आणि जीवडार लढाई चालू छ। हा। मनवर, हा। ई जीव केरो छ, म एक दन एक कुडी मार भरोसे केरी लाटी लबाडी लुचाटी मत करेस। हा, हा। मार भरोसे काई हवालो मत लेस, म पल घडी कलाको धात जायवाळो छु। वा, वा। म काई तार बंदेल छेनी। छेनी। तार बंदेल छेनी नु जीव एक कुडीन केरोच कुडीन। हाव। तरी केते हिंडाचा भडा। हा। केरी हवालेम पड। आचेर काम कर, खरे सारू। हाव। अरे जेरो जीव जारो वियन ओर सारू लबाडी करवो तर रेटन बोल ओर जीव बचरोच जीव। बचरोच। तम बचाईरी करो जना वोतच, नितर लबाडी करो पण रेटन बोलो। हा, कारण की हा। आपणेती आंगेर मनक्या बचरोच नी। हाव रे। नितर काई छ? हा, हा। मररो जेन मत मारजो, हा। नरदेर हाणी वच, हाणी। वच। कारण भजन काई कच? काई कच? भगवाने परेन नानक्यासो हरिनामेरो भजन एक लेला। ओरे नामेती हानु भाटा तरच रे राम, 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 राम रे। ए छोरा ए। राम, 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 रघुपति राजा राम हो। राम नाम लीधे कथा अवतर। ए कानारो नाम लीधे आळस आवत रे। राम, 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 राम रे। राम, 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 रघुपति राजा राम हो। ये जीवडे गामेरो तांडेरो कोईतरी छ मा बाप। हा। सरपंच प्रेम भरोसो छ। वा, वा। ये तांडेरो नायक कोईतरी छ। छ, छ। ये घरेरो कोईतरी चालक छ। हा वा। आजू याडी चलीगी निकळ। चलीगी, चलीगी। और वो कोईतरी राजू महाराज। हा। कलियुग आयेवाळो। आणि ये खरे धर्मेरी। मन क्या मनुष्य की भूल जाए। ए यारी वियनी रे। ए पीरा बेटा ओ। चोरी खटलो बापेरी राम। भाई भेनेरो नातो कोनी रिया। हर घडी साथ पातेरी रे। केरो। हा। माझ्या बळे मी नाही बोलत, सखा भगवंत वाचा त्याची। शाबास। आचे आचे एर माई ज्ञानी ध्यानी लोक बेठे वेरे छ। हा, हा। पण, हा, आपण बोलेवाळ, हा, शब्द आपण सांभाळन बोलू लागत छ। शाबास, शाबास। ज्ञानी ध्यानी लोक प्रत्येक वातेर विचार करत छ। करत छ। पण अब देखो, हा, संत तुकडोजी महाराज को, काय को? साधू संत के, के। असो जेतालाल महाराज भी को। हा। माता होईल पत्नी मुलाची, कन्या बायको बापाची, वा, वा। ऐसा कलियुग येईल बा, माणस माणूस खायरच रेगो छ रा बा। हा। माणस माणूस खाईल बा। खाईल बा। थोर संत जगी सांगून गेले, वा। ऐसा कलियुग येईल बा, विनाश होईल या धर्माचा, माणस माणूस खाईल बा। वा, वा, वा। काई के? हा। ये धर्मेरो विनाश वेवाळो छ। वेवाळो छ। परियागेन जारे छो। हा। 3 कोटी संख्या र। हा। मारे एर माई बेठे हुए मार शब्द लाग जावत पण लगान मत लीजो। 3 कोटी संख्या परियागेन। वा। नागा साधू आरे जेन। हा। तम रोजी जारे जेन। वा, वा। वो तो खरो परियागेन खरो देखेन गेते तो एन्जॉय करेन गेते। आलेरी मर्यामा सोटा तोले। हो, सेवालाल महाराज को, हा, अनुन सदरो तो मर्यामा सोटा तोलन आयवाळा छ। समाजेर हितेर बोलो, वा। समाजेन काहीतरी आचो बोलो, समाजेर नाश करेर मत बोलो। मात्रा केताणी मार दी शब्द बंद करियो। लागी वी केनी वाते तो। आजेरो जे कार्यक्रम छ हमार टेंबुरदरा ये तांडेर नायक कारभारी सरपंच पोलीस पाटील तंटामुक्ती अध्यक्ष ग्रामवासी याडी बाप भाई और भेनो, याच साठी केलास अट्टाहास शेवटचा दिवस हा गोड व्हावा। आजेरो तेरवीर कार्यक्रम छ। अन वो तेरवीर कार्यक्रमे निमित्तेती जमे विये तमामसे बंजारा बांधव आणि इतर समाज वर्ग, हे तेरवीर कार्यक्रमेर माई भगवान परमात्मा कच याच साठी केलास अट्टाहास अन शेवटचा दिवस हा गोड व्हावा। ई खरपावती तमारा हमार। जेने करताणीन मनक्या जलमेन आयो, जलम हर मनक्यान लेतो आव, चारी खाणीर माई। वा, वा, वा। जारज अंडज उद्भिज आणि श्वेतज, चारी खाणीम जलम लेतो आव। हा। पण जलम लेर बाद ये वागो कु रो कु येन खूप महत्वाचं। वा, वा, वा। आणि येर पावती, हा, मरेर बाद जाईन वच। शाबास। कारण का काही मनक्या रे। हा। आचो बोलतो तो, आचो रेतो तो, आचो वागतो तो। वा, वा, बघा, गोरगरीबेर कार्यार माई धासन जातो तो। हा, वा, वा। मामा अभिमान कोनी र। कोनी र, ये मनक्यान अभिमान चाहेज नी। आतरा आचो निर्मळ मनक्यार पाणी नाही। हा, हा, वा। चलो गो मार तांडे माई सेती मोठो दुःख छ। वा, वा, वा। आज जसे प्रकारे हमार राजू महाराज, हा, वा, आज खूप कवित्व जमगे छ। हा। अन जमेन चावछ। अन हानो जमेन चावछ। कहा? हा, वा। की आज हमार राजू महाराज, हा, एक बंजारा गायक र, कवी र। वा, वा, वा। अन जेर धर्म पत्नी केरे छा, हा, जोड। वा, वा। पशु पक्षीर जोड छ, याडी बापेर जोड छ, भाई भेनेर जोड छ, नायक कारभारीर जोड छ। हा, जोड। आणि येरे माईती एक मनक्या जना चलो जावछ। हा, जना कळच। शाबास। जना जोड तुट जाव जना कळच। जना छो भाई कंती याडी आणि बाप। हा, चले गे। एक भेने कंती याडी आणि बाप। हा, चले गे। वो भेनेन कळगो। डोंगर बाळावीरा। वा। सारी जागा डेगा रे। वा, वा। मन मारो बाळावीरा, ओन कुण डेगा रे। जेन याडी करण केरे छा। हा। जेन खरो भगवान केरे छा। हा वा। जे याडी आणि बाप जे दाड चले गे। हा। उंदार वो भेनेर। हा। जेन आत्मा छ। शाबास। ये आता तुटगो मामा। हा, तो तुट जावछ कोईतरी भाई। जे बेटी पर बोडी पर प्रेम करेवाळी याडी र वो आज याडी ये मंडपेम छेई छा, मळावेम छेई, झुलरेम छेई छा। हा, वो बोडीन भी दुःख लागरो छा, कुणसी मायती, कुणसी सासूती बोलिव करन, केर कन आपणो आसरो मांडिव। असो मंडळी मार लारती आजी बोलेवाळा महाराज मंडळी छ। हा। मार आंगेर नानक्यास कार्यक्रमेन सुरुवात करू छु। माऊली सेवालाल भगवान की जय। जय जगदंबा देवी की जय। गुरुदेव तपस्वी रामराव महाराज की जय। बोलो रे भाई सेवा संतन की जय। बलावे धजावा। मोठे वेगे सरदार। हा, भायारी कोनी आव केनी सार। आय नी आय। कारण का? हा। मामा, हा। न भूतो न भविष्य। हा, वेनी न वेवाळ बी छेनी। वे बी न वेवाळो बी छेनी। वा, वा, वा। अन वन आज बलारेचा भगवान सेवा भाया। क्षणोक्षणी हाचीच करावा विचार। तरावया पार भवसिंधु। पण जीवनेम क्षणेर विचार करेल। वा, वा, वा। अन वन तो संत के, तेरा कोटी पाप कट जाए। भजन कर एक घडी रे राम। कतरा घडी? हा, एकच घडी। पण हम रात भरेर बोलरे छा नी। हा। कारण आपण घडी काय घ्यायचं? असं मंडळी, हा वा। जे टाइमे पर, हा, आपुल्या हितासे जो जागता, धन्य माता पिता तयाचिया। तयाचिया। कारण बाप बनेर गरज। वा, वा। बेटा आपोआप बण जाव। बण जावच। पण बाप, हा, एक दन वात वेगी, नानकीस वात हरदाव। हा। बाबू, हा। छोरा हातेर माई खरार पनी ले मेलो। हा। अतरा भला खरा घोटतो घोटतो आयो। हा। आप मुंडिया ती तार सरीको एक मनक्या र। मनक्या र, वन देखन पुटेलार लेलदो। अब वन देव छोरान देखन पुटेलार लेलदो। हा। ए भिया, मन तार लार जपेन मार बाप चलियारोच कला। वा, वा, वा। अब येन वाटो हो नामदेव महाराज येन। हा। अरे भा, हा, केणो कला को छोरा खरा जरी खारोच। हा, पण बापेन देखन गोखलेरोच कला। पण बापेर इज्जत काढरोच कला। वा, वा, वा। आचो छोराच भा कला। हा, बापेन पुटेलार जाय दिनो। बापेन पुटेलार जाय दिनो। अन माटी वन शाबासकी दिनो। अन वोर पुटे भात दिनो। बापू, तू खरा कोनी दारू पी, पण हानू पी कला। शाबास। मा हानू छे काका कला। ए काका, हानू छे कला गो। हानू छे, मार बाप ये माईती आदो ले ले वार करन गोकोचू कला गो। करन गोकोचू कला गो मा। हा। कारण का? हा। आज गरज कसेर छ? हा। आज हमने काई करेन चावच? वा, वा, वा। भाई जर वेतो भेनेन प्रेम देरो। शाबास। बेटा जर वेतो याडी बापेर सेवा करेरो। हा। अन हमारे भाईपणार माई आचो वागेरो। वा, वा, वा। तमारे एरेपेक्षा मोठ भक्ती कती छेनी। छे चा, छे चा, छे चा, छे। कारण का? हा वा। वो संत बी के, निर्मळ ठेवा झोपडी गड्यानो। गड्यानो, निर्मळ ठेवा झोपडी। ई 3.5 हातेर झोपडी निर्मळ रकाडो रे। बाबा, साधू संत मोठे मोठे केन चलगे, पण वो वाटेन कत जारेचा आपण तो। मामा। हा वा, कबीर महाराज कना केनाको कच कमाले म। शाबास। कमालेन केनाको, आब ई साधन छे कला जप तपेरो। वा। हा, फक्त तू ये दी वातेर ध्यान रकाडेस, ये कलीर माई तरन। ये कलियुगेर माई फक्त दी वातेर ध्यान रकाडन, वो दी वात कुणसी भा? हा, कला को तरसेन पाणीन भूकेन। कबीर कहे कमाल कुरे बेटा, जग में दो बाता सीख। वा, वा, वा। प्यासे को पिला पानी रे, हा। भूखे को दे रोटी, वा, वा। चल रे को राम रामी। वा, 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 वा। अतरी बात सीख कला गो। हा, बस ये माई काई साधन लागेवाळो छेनी। पण ये वय नानक्या वेन कोई कोई तयार छे। गिलास पाणी पी। शाबास। और भूक लागरी वे, उधर से बाटी खो। वाह। जय सेवालाल केन तो बापू परबाती दी डोकरा। मोतरात कोनी। हा वा। जे टाइमे पास सेती मोटो दुःख जर भिया, हा वा। तो बेटीन छ। अच्छा, अच्छा। अन वो बेटी सारू, हा, तो हमार राजू महाराजन सायत्राबाई छो बापन छो याडी तयार करन लार मेलगे। मेलगे, मेलगे। जेना, हा, छो बाप। हा, छो याडी। छो याडी। हा। जसो याडी आणि बाप वो बेटीर, हा, प्रेम पुराते ते। हा वा। अब ओतरा तो आपणे भाईन भेवाळ, मै केरी तो बी भाईचू, ओतरा तो वेनी। वेनी, वेनी, याडी। पण दी टाइम कमीत कमी भेनेन फोन तरी लगायचा। फोन तरी लगान बोलजो, बाई तार तब्येत कसेक, तार बालबचिया कसेक। हा। अतरा जर कियो, हा वा, तो वो हमार बेटी केवाळ छ। हा। मंडपे मा झुला रे मा याडी री मुरदी दिसेनी नायका। वा, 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 वा। नायका। हा। आज हम से देख रे छा। हा, चारी वडी भर भर मुंडी फेरारी छ भेर। फुफी, काकी, दादी, मासी से आवगी। हा। याडी तारो राजा हरदाय। तारे छोरी घर, तारे बेटी घर, पामणे कुण आय। एक छोरी घर, तारे बेटी घर, पामणे कुण आय। बेटी रो जावो याडी सारू। वा। बेटी काई तमार घर रसाळी दवाळी पोळी दळी खायेन आवच काई? आयनी, आयनी, आयनी। जे दन बेटी वोरे घरेती निकळच, सासरेती मायरेन, जना आदोच पेटो जेवण करच र। ए या, ओ या। वा। नवा मीना याडी दूधा पराई। वा, वा, वा। जे याडी हमनेन लोईरो दूध पराई। हा। वो दूधेर तरी हमनेन भगवान कर दूधना। हा। जावनी बाप। सेवा लवे गो भाया। हा। कुणसे देवेरी गोर पूजा, वा, कर रे बाप, सेवाला राजी रे हा। वा। सेवाला राजी रे, रे बाजे। कुणसे देवेरी गोर तार पूजा, हा, करणी रे बाप सेवाला राजी रे। सेवाला राजी रे, रे बाजी। कारण का? हा। सेवा भायार बोलच। कुणसे देवेरी गोर पूजा करणी बाप सेवल राजी यार, सेवल राजी यारे गणेरो बासिया। कारण स्वर्ग मृत्यू पाताळ तिन्ही तालेर दोरी याडी मर्यामा। हा। आदरणीय हमारो भागवताचार्य आता जे सतत 14-15 वर्षेती भागवत कररोच हमारो जग करतानी आज हम कती जर चले जाते वे तो केरी मंदिरेर माई हम होयन हो लगातानी बेस जावच, पण तमारे मंदिरेर माई तमार गोरमाटी सोई कोई पूजा अर्चा करेवाळो छेनी, कोई काई करेवाळो छेनी। तमार पाम्पलेट पर हजारो देवेर नाम रिय, पण वंदुर पाम्पलेट जना छपाय, वंदुर मालम छ बा का 14-15 कोटी गोरमाटीरो एकच बाप छ, जेरे नाम सेवालाल छ, एकच हमारो दयो छ, जेरे नाम सेवालाल छ, की ओर कती तो भी तमने फोटो दिखाव कोनी। ओरे करता आज तमने ना हमने ना एक जनजागृती, देवेर विरुद्ध कोनी करा, देवेर विरुद्ध पार्टीम जावा कोनी, परंतु सेवालाल महाराज ई काई छ भा, ई हमारे समाजेर माई कूं जन्मेन आयच, येर कर्तव्य काई र, ई हमने केताणीन काई गो, अन करेन काई लगाडो, ई आतरी वात जर तम हम देखते रिया, तो आयेवाळे पिढीन सेवालाल महाराज कळेवाळो छ, नाही तमने न रामेर दादीर नाम मालम छ, राजा दशरथेर दादार नाम मालम छ, पण हमने जर विचारे की जेने हापार बीरेर नाम काई छ, तो हम को करन काचा। बदुर बीरेर नाम काई छ, को करन काचा। हमारो इतिहास ताणी हमने कळेवाळो छेनी, हमार मालम हमने रेवाळो छेनी। 18 पुराणेर माहिती मार बंजारा कवि के सकच, पण 36 अध्याय शिवलीलामृत ग्रंथ हमार भागवताचार्य सरिक जगदीश महाराजेर उच्च हमने कोई के सकेनी। आवडा भाग्य हमारो भाग्य छ। तो एरे करता प्रत्येक तांडा तांडार माई भगवान सेवादास महाराजेर ग्रंथे सोई ग्रंथन चालीची आहे। अन आयवाळी पिढीन अरे काई कथाच ओर माई येर भीमा धरमणीर आतरी कथाच मनक्या रोयेन लग जाचे, संसारेम कूं वागेर छ। अरे चित्तौड़गडेर जयरामजी जाधवेर घर जना छोरी देखेन गे, वदन रोवणी आई भडा दोईन। काई वाट लगावच, काई जबरदस्त कथा छ हमार। अन वो परिवर्तन जना वियनी, तो बंजारा समाजेर उंदाना हमने एकजूट दिखाय, वते ताणी हमने काई कळेवाळो छे। असो मंडळी, जय सेवालाल, जय गोर, जय बंजारा, जय नाईक साहेब। माऊली सेवालाल भगवान की जय। चार कार्य पाच पडगे। माई मूर्ती। माई मूर्ती। 12 मंदिर। 12 मंदिर। आंग झेंडा। आंग झेंडा। आणि उच्च कळस। उच्च कळस। तमे भजने आचे जर भजन बोलले तो तमारी कळस लागत। कळस लागत पण। 3.5 हातेर मंदिर। 3.5 हातेर मंदिर। आत्मा माई मूर्ती। आत्मा मूर्ती। कीर्ती रूपीरो झेंडा। कीर्ती रूपीरो झेंडा। आणि मोक्ष चलगो म्हणजे कळस। मोक्ष चलगो म्हणजे कळस। पण खरे भजन बोलू लागे असे लुचाड भजन जम कोनी। जम कोनी, वात खरच। हा। आबा आपण लाटसीस देखते चले आमचा रातभरेर घोळ नट करतानी महाराज काढो, 20 क्विंटलेर घोळ निकळे आहे बाहेर। हा। पण रातभरेर घोळ कोनी निकळो? घोळेला लाग मग। नट करन घोळ काढे। आपण कुटुंबाचं चुकून देख, आपल्याला काही करू लागेल। महादेव 17-21 कोटी छिचारो आपल्याला काही करू लागेल। काय आरोज होती? आवडी हाताबाला छिचारून कुटुंब कत पसान कत नी चार बाजरी लावा खाय म्हणून। करतानी मेरे प्यारे भाइयों, हा। भगवानेन एक प्रार्थना करू छूं, भगवान परमात्मा परमेश्वरा, तारे साम हमारो एक बिछड़ो आत्मा आय छ, येन चिरकाल शांती द, अन हमारे राठोड परिवारे पर दुखेरो डोंगर कोसळगो, दुख झेलेर शक्ती द। शाबास। अतरा केतो ये भजन सुरुवात करा। हा। जगत गुरु सेवालाल महाराज की जय। जेतालाल महाराज की जय। नंदिकेश्वर महाराज की जय। महान तपस्वी रामराव महाराज की जय। देवतुल्य वसंतरावजी नाईक की जय। तो हाक मारू सागोरे मारे। चराचरे वास करेवाळ चैतन्य शक्ति। आदिमाया शक्ति। ये बंजारा समाजेर ऊपर महान मोटो उपकार विये तो। हा, केरोच सेवालालेरो। याडी जगदंबारो। हा। सेवादास महाराजेन जन्मेन लाई। शाबास। करतानी आपणेन दिशा कळी। दिशा। सेवादास महाराज भजन बोलो। कारण आपण थाळी नगारा वजारेचा। वजारेचा। महाराज लोक पेट भरन खारेचा। हाव। ई छोड दिने दकान, दुसरे दकान लेन झोरिया लेन फरदेचो। पोती जमेवाळो छेनी। किडा पडपडन मरियो रंडवा होतो। तू हमार मका किडा पाड। सेवा भायार भजन बोलन काई रोग लागो काई तमेन? हा? दुसरे झुरिया खोतर ते हिंडरे। सत दयाती धर्म लीलता। भाई वा, भाई वा, भाई वा, भाई वा। ये जगणे रे तारी कृपा। तारी कृपा। पाप कपटरी वात बने बा। वा भाई वा। लाडू फराहार देवा तारी। तारी कृपा। ए भगवान, तार कनती काई मांगानी। काई मांगेर छेनी भगवान, फक्त सुख द। तार कृपा हमा पर रेद। तार कृपा शेवटे ताणी रेद सेवा भाया। करतानी जेतालाल महाराज को, सत दयाती धर्म लीलता, ये जगणेती रेणो। रेणो। बाबालालेरे शरण जाणो, भवसागर तर जाणो। शाबास। केर शरण जाणो? बाबालालेर सेवा भाया। बाबालालेर शरण जाणो, भवसागर तर जाणो। हाव। अतरीज बात ध्यानेम रखाडो। हा। आगर विषय कूचू तमने ना। येती वेव काई जेता भाया, काई को? काई को? ये पापेती कुरकुर हार दे। वा रे गब्बर सिंग। ये पापेती कुण कुण हरगे। हा। राजा रावण कंस मरगे। शाबास। पच? असे काही चलगे। पाप न करणू। हा, हा। पाप दी तीनच वातेर छ। केर केर छ महाराज, के नाकतो? पेलो पाप आकीरो। पहिलो पाप। पहिलो पाप। ये आखीती आचो देखो। आचो देखो। रावण ऊच कीदो, आखीती आचो कोनी देखो, कारण भर 12 वाजता फूक आय। 12 वाजता फूक नाके। आवडा करोडपती मनक्या, ये आखीती आचो कोनी देखो, कारण रावणेन फूक नाके। 12 कोनी वाजे दिने। 12 कोनी वाजे दिने। हा, फक्त आखी आची रकाडो। आखी आची रकाडो। हा। तमारो मुंडो ताबेम रेदो। शाबास, मुंडो। काई मत बको। हा। आणि एक कानेन भगवानेर नामे सामू ध्यान रकाडो। देखो भजन। इतर बात मत सांभळो, न तर आपणे समाजेम काई वेरोच। हा। एखादी बात काई केन लगे। मुंडो आचोच के। पच, वो आगेवाळा खूकच। पच र। हा। हनु हनु वेगो बडा। हा। पच र। पच र। हा, म्हणजे खराब आहे ना पच र। काहीच नाही, फक्त हे तीन बात ताबेम रकाडो। आखी, कान अन मुंडो। मुंडो, बस। आणि ये मुंडेम आचो नाको। आचो नाको। ई मुंडेम आचो नाकिया, ये दात चीप चाबिये जना पेटेम आचो री। आचो री। पण येम हम आचो कोनी नाकरे। हा। येम नाकरे छा काई यम। यम। ससिया यम। ससिया यम। हाणी यम। हाणी यम। Boiler M. Boiler M. उदबत्ता यम। उदबत्ता म्हणजे? तोन उदबत्ता कळे? उदबत्ता कशी रो? आता जर भुजे तो वासेती शेजारी बाटी खाता। म्हणजे? अरे बोमला, कडी हेमला। अत्रातीच भागो कोनी। अत्रातीच कोनी भागो। इचिलिंगी यम। इचिलिंगी? इचिलिंगी कळली काई? उल? तो टायफाईड का नाही हो कोनी काही? हा, हा। इचिलिंगी। इचिलिंगी म्हणजे? तीन टक खो तू कसी टायफाईड बेसत होती। म्हणजे? अरे काळे खेकड राबडी। हा। करताणी ये भजने बदले माई देणगी आई जको। करताणी मेरे प्यारे भाइयों। आशाबाई आडे एनोर सामुती, स्वर्गीय आशाबाई विनोद आडे एनोर सामुती 11 रुपया, सावन विनोद आडे 11 रुपया, विनोद दुधराम आडे 11 रुपया, सावन विनोद आडे 11 रुपया, स्नेहा भावना आडे 11 रुपया, रोहित विनोद आडे 11 रुपया, गणेश राजू राठोड 11 रुपया, सौ अनिताबाई गणेश राठोड, ओंकार गणेश राठोड, सोमनाथ गणेश राठोड, मोहन राठोड नांदगव्हाण, एक परिवारे सामुती 101 रुपया, किसन भगतसिंग राठोड धारमोहा जमाई 21 रुपया, इंदल राजू राठोड बेटा, नबीबाई इंदल राठोड बोडी, मधुकर शंकर राठोड एनोर सामुती 51 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। हा। कारण प्यारे भाइयों, हा। आज आपणे माईती याडी चली गी। चली गी, चली गी। पुन्हा देखे तो मळेनी। लाभेच वाळ छेनी। हा बा। किशन दलसिंग राठोड जाधव एनोर सामुती 51 रुपया सप्रेम भेट आहे। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। ये घरेर माई कतराक दन प्रवेश कोनी कीदी। कते ताणी। ये दरवाजे माई कतरीक बडा आयो आड़ो जाड़ो कीदी कोनी। अन शून्य माती महाशून्य बनाई, ओन काई ताण लागो ये याडी। कतराक ताण लागो वी। वो हमार सावित्री याडी। हा बा। हा। संसारे सारू कवडाको मोटो हित कीदी बी, पेटेन पाटो बांधी बी, छो बेटान पोसी बी, एक बेटीन पोसी बी। हा। अरे कतराको धक्को लागो बी वो याडीन मालम। शाबास। तर जन्मेवाळ याडीन जी बात कळच। कारण भजन को। बाहेर देखतो रे, बाहेर देखतो। झालं। कारण भजन केरो छ। काय को? मारी याडी रो आंगणो छूटो। पुरा दो गाव घालू। मारी याडी रो आंगणो छूटो। कुणसो काळ ओन लुटो रे दयाळा। ओरी बेटी रो दयाळो। आठवले रे, हानू खपका बरोबर। काय रोज कमाई सारूच काय मारला का? मार जीवेर भूकोची काय? हिसो पाड्यावर बघते तो टकटक करो तो। बाबू, हा। एक बेटी। लिंबेर झाडे हेट गाडी उपर काढकच। कसे? 100 दिवस वरपर होचा बडा सारी बदनामी करतो तो, मारताम किडा पडपडन मरियो रंडवा होता। अमर। मारे याडी रो मायलो पाटो। पुरा तो कावरा। ए भाई, डोले लो आज मार भेनेर एकली बेटी, हा। पण कळजेर बट्टा बाजगो बापू। हा। आ बाई घर वरतो आई तो बाप बी कोनी दिकाव, शाबास। तो मारी याडी बी कोनी दिकाव रे, विरेणा करतानी ढावलेर माई रोच। रोच, रोच। पछ वो याडी आपणे सारू काई कीदी? काई की रे? नव महिना नव दन पेटे भवदारी। दूध पडाई। लगा, लगा, लगा। लगा, खाली चाबू। चुकी नाही काढो घराई रदाया। जला मना दुनिया बताई। याडी रे। याडी। 9 मिना 9 दन गठडी पेटेम बगाई। अतराज कोनी बाबू, वावरेम जाव, फळी वसळ लाव, मातेर ऊपर भारो बांध लाव, अन बाल बच्चा पेटेर माई। 9 मिना 9 दन। वो याडी, वन संत के। हा। आई माझी मायेचा सागर हो। वा, वा। दिला तिने जीवनाचा आकार। वो याडी आज चली गी। वो आकार देवाळ याडी चली गी रे। हा। 9 मिना 9 दन पेटेम बगाई, नऊ नाडीरो दूध पराई। शाबास। चुकी नाही खाडो खराई रे दयाळा। शाबास। जन्मन दुनिया बताई। केर भरोसे प आपण जग फररेचा? याडीर भरोसे। याडीर भरोसे जग फररेचा। अतराज कोनी बाबू? तू याडीचं काय? हा। ना, एवढी आंगळीच्या काळान बोलरोची, तारो कसे काय पकडचं? मारो ठीक छे। मारी याडी मन जन्म दिनीच करतानी म ओर सेवा करूचू, पगू पडूचू परबाती उठन। हा, ही बात खरंच। महाराज भजनच बोलरो कोनी। 7 वरस वेगे बेटी जागे पोसरो। पोसरो छू। डोकरान। डोकरान। 7 वरस। 7 वरस वेगे। का पोसरो मनच मालूम। तोन काई मालूम? मारन डोकरार कड तोड मेलो। ए, काई कीची? वरी काई गुन्हो छेनी, बाई वडी तोड मेली। अन वडी खायन गो बकरा। महाराज मारो बकरान चोर बेटी डोकरा। करतानी बाबू? हा। याडी काई किदी? काई? सांज परबाती कराई आंगोळी। बाळ रोजन गोदे मटायवाळ याडी, प्रेमेरो पाना परायवाळ याडी, सोबते नानक्याती मोटो करेवाळ याडी। चली गी रे, चली। कारण साधू संत के। खरे देव जर येतो घरे माई याडी आणि बाप छ। याडी आणि बाप छ। पण कधीतरी याडी बाप बेलाम छ। कधीतरी याडी बाप बेलाम छ। दुःख वाटच। दुःख वाटच रे। आज एक करी करताच जन्म देवाळ याडी। याडी। कधीतरी भूक रेरीच। कधीतरी भूक रेरीच रे। काई भजन पायवाळो असतो मी। काई पाया। हमा सांगू। असताना तो 18 चक्का टायरेड मरियो एखादी। अरे? आता तळा तळा बोलतो तमार घरे ताल जर देखे तो। हमार बरोबर छ ज्ञानेश्वर। हा, पण पहिले तू सदर। आंगळे दकाड रे एवढी। तम सदरो। चार केवढी छ, तारो कसे खाय? कारण बाबू, हा। एक तरी घडिया धुडेरो छ। छ। घडिया? धुडेरो छ। कन्ना फुट जाय रे। भरोसो छेनी। भरोसो छेनी। हा। आज आपण आता से आमेलेचा। वा। पण केरो नंबर कना लाग जाय। काय केती? काही भरोसो छेनी। हा, आकडा आवश्य बसेल 100 छ। 100 छ। पण केरलार केरो नंबर छ, ही बात कळेनी रे। ही बात कोनी कळी। हा, पाचवी निमित्त से पामण पाई जमग्याचा कोण कना चल जाय भरोसो छे। छे। हा, हमार महाराज चलगो तो उन्हाळ। आपण जिबेट मेलन गोळी दिने जना बचो। हा। काही भरोसो छेनी। काही भरोसो छेनी। कना नंबर लाग जाय केती आहे। के तू जायडी। कारण ती दनेर जीवनात फक्त प्रेम लो प्रेम। प्रेम लो। हा। अन प्रेम दो। वा। मीठो बोलन चले जाओ। शाबास। करतानी भजन को, कच्ची माटीरो बंगला बांधो दा। ये बंगला। कच्ची माटीरो बंगला। ई 3.5 हातेर बंगला। कच्ची माटीरो बंगला बांधोच। धूड माटीरो बंधो रे राम। ये बंगलान कुण बांधो छ रे राम। एक म स्वदेश जास्त रुच। तम पडो छो माप। हा, तम बोलन देखाडो बाप। ये 3.5 हातेर बंगलान बांधेवाळ याडीन बा। हा। आपण कचा भगवान काई जन्म दिनो। शाबास। कच्च भगवान। सरी बरोबर, यार स्वदेश जास्त छ। बरं। ये पडच माप तो सदर रोजी करन। कतराई बोलोनी पण नान्यार सर आयनी भिया। आयनी, आयनी। तम देखे कोनी काय बाल? करन बाबू। हा। भारी दुःख भोगे रे बापा याडी। आ भाई भाई। धर्म किदे दरबारी गाडिया। आणि वेलाजी दादा गाड्या दरेरा। ये बंगला कुण बांधो रे राम। ये बंगला कुण बांधो रे राम। भारी दुःख भोगे रे बापा याडिया। तेरे सारू तारे सारू। हा बो। हा, ये याडीन चार बेटा रे तरी सारको प्रेम दच। सारको प्रेम दच। तमार कन छ या वातु। हा। तमारो इतिहासच कमी छ काय ना। हा बो। चार बेटा रे, एकेन के मारो कुंडा। मारो कुंडा। एकेन के मारो गुंडा। मारो गुंडा। एकेन के मारो कळजो। कळजो ही कचो। कचो। एकेन के मारो फेफरो। फेफरो, फेफरो कच कच रे? फेफरो ही कच। विचारो दादी। फेफरो का कच? का कच? वो कच फेफरो, मारी इस्टेट टपरो करन फेफरो खपका। हडूच काही। हा बा। करन? हा। बाबू भारी दुःख भोगे बापन याडी। भारी दुःख भोगे बापन याडी। कर्म किदे जना बणी गाडी। शाबास। पण भगवान बनाय काही? बनायवाळी है। बाप याडी। कर्म किदे करतानी 3.5 हातेर गाडी बणीच। ई गाडी बणी रे। शाबास। पची उपकार केरो छ? केरो? याडी आणि बापेरो। याडी आणि बापेरो। हा। बाबू, दूध पराई दोन नावर नारिया। भाई वा, भाई वा, भाई वा, भाई। घसा घसा दारू मेरा रो गाडिया। भले, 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 भले। वो ना देखो तो करी वडी देरा। तू कधी काळ घाल रोची आता? प्यासी भमळारी ओवडी। तो हमें चोट दे रोची काय तुला बांधे करत। हा रे। पकड़ने वाला हो गया। तुला आज काही कुत्रा लेन चले आले। घसघसन मेल काढे बा। दसरा समजो काही को। हाव भला काही काळो खोरी फरक। चल ना। डंडा ले हो। सामने टीव्ही। नानक्यापणे में घसघसन मेल काढेवाळी याडी। हा। नसतो बजाय करन तिकनाक करेवाळी याडी। याडी। हा। तो काळो बुर घेतो तो गोरू काढी याडी। याडी काढी रे। येर वक्ती काय खादे को? तारो खाणा पिणा विचारो काय तू? हो, तो नाही मालूम भाऊ। म विचारो डोकरीन, मको दादी से से मको तिन्ही भाई गोरेच, ई कु राष्ट्रवादी आहे मको। काय करून आण्या कला, ओर वक्ती खायनच कोनी मळी कला। खाणो पिणो वक्ती मको काय खादी, काय छेनी कला, कोलिया पडे ते खादी कोलिया, कारण काळो बुर जन्मोच कला हालिया। करन बाबू, अन वो याडी बापेर माई काही दशा छ? काय ना? आज वो याडी बापेर माई, हा, काही दशा छ मेरे भाइयो। शाबास। वावरे मा जागली डोकरी ना डोकरा। गेली निंदे मालका दे डुकरा। ए नगारा। क्या बात है राजा। देखा देखी वाला गेलो धरेरा। ये बंगला वो बाप याडी आज वावरेम जागली छ। बेटान बोडी टीव्ही देखरे छ। कुछ देर माई। सोफा सेटेप बेठे छ। हा। अन वो डोकरीन डोकरा वावरेम जागली। तळमळ करच याडी, मार कुंडार वाया वेचा। वाया वेचा। समदी तिलडी समदी। हा। 50,000 हुंडा मत द। हा। 25 द, पण मार छोरान तीन आटम मांगेवाळी याडी। ई याडी। एक वणा तीन आटम घरेम पडगे। पडगे। हा, पहिले नंबर कूलर। पहिले number cooler. Number colour TV. हा। तिसरे नंबरेरो सोफा सेट। हा। जना कनती बापेर बायको टांग ठेट। वन पोतारो गेट। वा, वा। अन वन बाटी सेती लेट। लेट। महाराज वेलाती घर बनाय। वेलाती घर बनाय। माई चलकोडी चलकोडा घुस गे तो आबे लिंबे झाडे बात सो। काई भजन बोलेची तू? तारो सदा। बात करच। हा, एवर छोरान आराम बात छ। हा। अन येना? मन आराम बात। येन आराम बात छ, छोरान सोफा सेट। हा। आराम बात तमेन कळी कोनी। हमार आडे साहेब 3000 बाज लाय, ओर आराम बात छेनी। हमार सामू आराम बात छ, बापेर टांग ऊच, मुंडी ऊच, अन ढेकरो जमीन पूच। आराम बात। आराम बात। हा। करतानी बाप भजन को। को। ए मनक्या, हा। अरे तोन सेज कळच। शाबास। पछी याडी बापेन का दुख दिच रे, दुख मत द, ओंदुर सेवा कर। जरूर। भगवान तार घर नांदच, भगवान तार घर। पण आपण वेरोज काई? हा। पामणा जाये न जावा गाडी रो होना। भाई वा। भले, भले, भले। हरी, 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 हरी। बेसन बाई मारत मोदा। हरी, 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 हरी। गाडी दूधो हाकाला रोड धीरेरा। याडी बापे पर भजन भी खूब आछे बोले महाराज। आणि खरोखर याडी बाप जाय रेती बाल बच्चा पोरके वे जावच, म्हणून आधार रेनी। आणि हे राठोड परिवारेमेती हमार महाराज, उद्धव महाराज, गणेश भाऊ आणि छो भाई छ आणि एक भेनेन सोडून याडी चली गी। कारण साधू संत केना के, कबीरा जब हम पैदा हुए, जग हँसे हम रोय, नर ऐसी करनी कर चलो, हम हँसे जग रोय। कारण मनक्या ई कर्म प्रधान छ, जसो भारत कृषी प्रधान छ, वसो मनक्या कर्म प्रधान छ। कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन। मनक्या ज्ञानेती ओळखायनी, मनक्या कर्मेती ओळखावच। तमे ज्ञान कतराई जरी विय आणि तमार कर्म जर ना आछे विय, तो मनक्या होत चले गए शून्य वे जावच। डोंगरे बापू भागवतेम केमेलेच, मन भर ज्ञान से तोला भर आचरण सबसे श्रेष्ठ है। आचरण महत्वाचं। तुकडोजी महाराज लिखे की आचरणा वाचूनी पाहिला का कोणी। ई गादी हवाल महाराज बोले, गादी नारदीय गादी छ, पवित्र गादी छ। सेवाभायार वात खूप कविजन बोलन चले गे। आज आपणे कुटुंबे माईती, राठोड परिवारे माईती याडी चली गी। आणि मार चव्हाण परिवारे सामुती, मार गामे सामुती, ब्रह्मनाथ सामुती आणि आपण जे 16 भाई छा सेर सामुती हो भगवान परमात्मा विनंती करा, प्रभु एक जीव हे राठोड परिवारे माईती तमार साम आयो छ, म्हणून चिरकाल शांती दो आणि मनुष्य राठोड परिवारे माई म्हणून जन्म मळो आणि वरे नंतर जे राठोड परिवारे पर दुःखेर डोंगर कोसळो छ, म्हणून सहन करेर शक्ती दो। आज ईश्वर चरणी प्रार्थना करू छू आणि मार वाणीन माता विराम दूचू। जय सेवालाल, जय सेवालाल। आप श्रद्धांजली सारी से थोडे उभे जाओ। हरि ओम।